अपन लइका लेकिन बतात रहिस हे कि जब भी कभी राष्ट्रगान हो तो खड़ा हो जाया करो। अभी सुप्रीम कोर्ट तको कहे रहिस हे कि खड़ा हो जाया करो करके। अउ ओखर बाद बताइस एक दिन कि बेटा, हमारे देश का राष्ट्रीय पशु शेर है। तो लइका बड़ा होशियार, वो कहिथे, पापा, पापा, बोले, जब राष्ट्रगान चालू हो और राष्ट्रीय पशु आ जाए तो क्या करना चाहिए? तुमन जानत हो का करना चाहिए? खड़ा होना चाहिए कि भाग जाना चाहिए? ये ओला पूछना रहिस हे। सब बहुत इंटेलिजेंट हो गए हे। सब साधु संत मन हा अब हिमालय जाए बर धर लीन। कारण ये जो मोबाइल हे ना, ओमा व्हाट्सएप चलथे, अउ अतका ज्ञान मिलथे कि सुबह ले शाम तक सब व्हाट्सएप में डूबे रहिथे। एक दिन तो अलकरहा हो गे, ये मनोज भाई रात के 8 बजे पलंग में सूत गे। दाई ददा मन बड़े चिंता में छा गे। ये रोज के 10, 11, 12, 1, 2 बजे तक के जागे, आज अइसे का हो गे कि ये सूत गे? डॉक्टर करा ले गे। डॉक्टर बोलथे, कुछू नहीं होए हे, आज नेट के पैक खतम हो गे हे, सूत गे। अइसन मनोज भाई हमर। एक बात बतात हंव मैं, हाँ, मनोज भाई बिल्कुल सही बोलिस कि मीर अली मीर सर के बाद पढ़ना मतलब तलवार के आगू में घेंच ला रखना, तलवार गिर गे तो कटना तय हे, अउ मोर भाग में कटना लिखाय हे। लेकिन फिर भी मैं हिम्मत करत हंव, पढ़े के प्रयास करत हंव। अपन गांव के जेन गांव गली हे, ओकर सुरता करत कि मोर छत्तीसगढ़ के गंवई गांव, तरिया डबरी बर पीपर छांव, नदिया नरवा ओरी झोरी, देवता धामी कोरी कोरी, कोकनी लवठी बाजे पुंगरी, जिनगी आधा हे बिन डोंगरी, पखरा ढेला के पइयां परंव, पखरा ढेला के पइयां परंव, भर भर झोली आशीष पांव, मोर छत्तीसगढ़ के गंवई गांव। माटी के सोंध रिमझिम पानी, चटनी बासी गुरतुर बानी, सनहन के पेज आमा चानी, माटी कुरिया खपरा छानी, बइला भइंसा मनखे के संग, बइला भइंसा मनखे के संग, गऊ संग ग्वाला के मया भाव, मोर छत्तीसगढ़ के गंवई गांव। शीतला अउ महामाई हा, डोंगरगढ़हिन बमलाई घलो, भोरमदेव राजिम सिरपुर, ऊंचहा पर्वत रुखराई घलो। हे वाल्मीकि वल्लभ आश्रम, हे वाल्मीकि वल्लभ आश्रम, इही रामचंद्र के ममा गांव, मोर छत्तीसगढ़ के गंवई गांव। सबले बढ़िया। ये हमर छत्तीसगढ़ हे। अउ छत्तीसगढ़ के जतका कन बखान, जतका कन वर्णन आदरणीय मीर सर जी करथे, ओतका कन बखान शायद अउ कोनो नइ करय। मैं बहुत झन ला सुने, लेकिन जइसन ओला सुनथंव, जतका दिल से ओला सुनथंव, ओतका कोई नइ सुन सकंव। लेकिन ये हमर गांव में का होथे, परिया म कब्जा के ठीहा गड़े हे। मुक्तक भी सुनाहूं आप मन ला दू चार ठन, ज्यादा नहीं सुनाहूं, चिंता करे के बात नहीं हे। एकर बाद फिर से हमला मीर अली सर ला सुनना हे। तो परिया में कब्जा के ठीहा गड़े हे, गऊ माता दइहान म लांघन खड़े हे। परिया म कब्जा के ठीहा गड़े हे, गऊ माता दइहान म लांघन खड़े हे, अउ मरघट्टी के जगह म बन गे हे स्कूल। मरघट्टी के जगह में बन गे हे स्कूल, मुर्दा बरे बर छानी में चढ़े हे। कोन जनी हमर गांव के भाग कब सुधरही, समझ में नहीं आय। फेर अतका कहत हंव, लुहंगी भंदई म टाई कोट जचे नहीं, लुहंगी भंदई म टाई कोट जचे नहीं, अउ तेलहा कोनो हाथ म मेहंदी रचे नहीं। लुहंगी भंदई म टाई कोट जचे नहीं, तेलहा कोनो हाथ म मेहंदी रचे नहीं, अउ कूट पीस के काजू किसमिस घी म बघार दे, छकत ले खवा दे खीर, कुकुर ला पचे नहीं। नाम लिया भागे। देख, कवि मन ना बड़ा पारखी होथे। ए मेरन, जइसे देखो, शब्द मन के सब असर, सफल, अ लगा दे, असफल हो जाथे। लेकिन कुछ शब्द ऐसे होथे, कुछ कैरेक्टर ऐसे होथे, जिनमें अ लगाए के बाद भी दोनों शब्द अतका वजनदार हो जाथे। जैसे हमर बीच में बैठे हे भैया सरदार, एकमात्र सरदार हे, अ लगा के देख लो, सरदार मतलब सरदार, अउ अ लगा के देख लो, असरदार। तो कुछ शब्द ऐसे होथे। अभी सब झन चुनाव के बात करिन, चुनाव में एक चीज ला मैं किथंव कि एक अकेला ला घेरे बर जम्मो झन उमियाए हे। अभी के चुनाव में जेन देखे मैं हा, वो बात करत हंव मैं हा कि एक अकेला ला घेरे बर जम्मो झन उमियाए हे, जैसे कोनो अभिमन्यु बर चक्रव्यूह बनाए हे। कि एक अकेला ला घेरे बर जम्मो झन उमियाए हे, जैसे कोनो अभिमन्यु बर चक्रव्यूह बनाए हे। अरे तब अभिमन्यु नइ जानिस कि रण कैसे जीते जाथे, आज अभिमन्यु के भीतर अर्जुन खुदे समाए हे। आज अभिमन्यु के भीतर अर्जुन खुदे समाए हे। सब दारू के बात करिन, मंद के बात करिन, महू कर देथंव। मैं तो ये कहिथंव, जतका नवा पीढ़ी हे, उखर मन बर कहिथंव कि अगर तुमन सावचेत नहीं रहू, तोला बनना हे त बन सलमान, शाहरुख, हमर ददा के का जाही? अरे तोला बनना हे त बन सलमान, शाहरुख, अक्षय, हमर ददा के का जाही? लेकिन जेन दिन तैं सुध भुलाए, अतका जान ले, ये नेता मन पूरा देश ला बेच के खा जाही। तब मैं कहिथंव कि सुरता तोरो जिनगी भर उधारी रही जाही रे, कि सुरता तोरो जिनगी भर उधारी रही जाही रे, जोहत रस्ता घर के दुआरी रही जाही रे। कि सुरता तोरो जिनगी भर उधारी रही जाही रे, जोहत रस्ता घर के दुआरी रही जाही रे। अउ पिए खाए गाड़ी ला चलाए तैं जान ले। हमर सब युवा साथी मन का करथे, जैसे गाड़ी मिलथे ना, 70, 80, 90 ये चलथे, अउ ओखर साथ साथ जेन तरिया के ओ पार, खमरिया के निकलती के ए पार, जेन बड़े बड़े औषधालय खुले हे, वहां ले लेके जब निकलथे, तो वहां ले जब आथे तो 2 मिनट नहीं लगे। तब मैं कहिथंव कि सुरता तोरो जिनगी भर उधारी रही जाही रे, जोहत रस्ता घर के दुआरी रही जाही रे। कि सुरता तोरो जिनगी भर उधारी रही जाही रे, जोहत रस्ता घर के दुआरी रही जाही रे। अउ पिए खाए गाड़ी ला चलाए तैं जान ले, कि पिए खाए गाड़ी ला चलाए तैं जान ले, कि तोरो वाले जिनगी भर कुंवारी रही जाही रे, तोरो वाले जिनगी भर कुंवारी रही जाही रे। अउ जब पिए के बात चलिस, तो मैं एके बात कहना चाहूं, एकेच बात कहना चाहूं कि चुनावी नावा परचा भराही सरकार ह, कि चुनावी नावा परचा भराही सरकार ह, विधानसभा म चर्चा कराही सरकार ह। अब ये दू लाइन में कहूं लगही कि मैं कुछ बात कहत हंव जेन आपे मन के लायक हे, तो फिर अपन आशीर्वाद दो कि चुनावी नावा परचा भराही सरकार ह, विधानसभा म चर्चा कराही सरकार ह। अउ सस्ता के चाउर म होगे हे खजाना खाली, कि सस्ता के चाउर म होगे हे खजाना खाली। अब दारू बेच खर्च चलाही सरकार ह, अब दारू बेच खर्च चलाही सरकार ह। बढ़िया भैया। मैं होली के दिन, हमर सब भाई मन बोलिन, होली खेलना हे, आज निकलना हे, लेकिन ओखर 2 दिन पहले जेन घटना घटे रहिस हे, वो वीभत्स घटना जेन हर साल, हर बार, बार बार घटथे, वो घटना मन में इतना कौंध गे रहिस हे कि मैं होली मनाए बर नहीं आ सकेंव। इहां तक आएंव, लोगन भले मोला रंग लगाइस, महूं हल्का फुल्का लगा देंव, लेकिन मन बिल्कुल नहीं रहिस हे। अउ मैं हर साल नगाड़ा में बिठत रहेंव, वइसन नहीं बिठेंव। वो मन के पीरा, कई झन भाई मन बोलिन भी मोला कि तैं नगाड़ा में बिठत काबर नहीं हस। तब वो मेरा, मैं बोले हंव कि हृदय बिल्कुल द्रवित हे, मन लगबे नहीं करत हे। कारण बतात हंव मैं ह, काबर 11 मार्च के एक ऐसे घटना घटे रहिस हे, जेन ला आप सब जानत हव, टीवी के माध्यम से सुने हव, 11 झन हमर माटी के पुत्र मन ह वो दिन बलिदान हो गे। अब वो बलिदान काबर होइस, काखर गलती हे, वो सब बाद के बात हे। मैं वहां से द्रवित होके चार लाइन के कविता लिखे हंव, ओला सुनाहूं, ओखर बाद मैं अपन स्थान ग्रहण कर लूं, काबर के हमला फिर से मिलना हे। तो कलप कलप के धरती दाई, कलप कलप के धरती दाई पारत हवे गोहार। कलप कलप के धरती दाई पारत हवे गोहार। मोर कोरा मा मोर लइका के बहे लहू के धार। होरी कइसे मनावं, कोनो तो बता दे होरी कइसे मनावं, कोनो तो बता दे होरी कइसे मनावं। माटी के पीरा लिखे के प्रयास करे हंव। त लहू लहू के धार बहत हे छत्तीसगढ़ के माटी मा, लहू लहू के धार बहत हे छत्तीसगढ़ के माटी मा, अउ दाग लगावत हे ऐबी मन पुरखा मन के थाती मा, दाग लगावत हे ऐबी मन पुरखा मन के थाती मा, अउ मुठा भर दानव मन जंगल के दाऊ बन अइठे हे। कि मुठा भर दानव मन जंगल के दाऊ बन अइठे हे, अउ वर्दी पहिने बंदूक धर के सेना थाऊ बइठे हे। कि वर्दी पहिने बंदूक धर के सेना थाऊ बइठे हे। त राजनीति मा सिरतोन के, राजनीति मा सिरतोन के ये कइसन हे दांव? होरी कइसे मनावं, कोनो तो बता दे होरी कइसे मनावं, होरी कइसे मनावं, कोनो तो बता दे होरी कइसे मनावं। बढ़िया। अउ कइसन राज बनाही ये मन, का हे इखर इरादा? कइसन राज बनाही ये मन, का हे इखर इरादा? दिखय नहीं ठोसलगहा बूता, बोए भर के वादा। दिखय नहीं ठोसलगहा बूता, बोए भर के वादा। त सावचेत रहिबे रे भाई, बिकही लोटा थारी। कि सावचेत रहिबे रे, नहीं तो बिकही लोटा थारी। अब ये लाइन में कहूँ लगही कि मैं सही बात ला कहत हूँ, तो बिल्कुल आप मन के आशीर्वाद मिलना चाहिए कि सावचेत रहिबे रे, नहीं तो बिकही लोटा थारी। अरे राजा खुद बन बइठे हे इहाँ नशा के व्यापारी। कि राजा खुद बन बइठे हे इहाँ नशा के व्यापारी। तो मुच मुच मुस्का के देथे, मुच मुच मुस्का के देथे, पीठ पाछू मा घाव। होरी कइसे मनावं, कोनो तो बता दे होरी कइसे मनावं। वाह, होरी वाह, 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 बढ़िया भैया, बहुत बढ़िया। अब मैं कुछ भूमिका वूमिका नहीं बांधूंगा, क्योंकि आप लोग किसके इंतजार में बैठे हैं?